विकास रीगा सीतामढ़ी। जब से ले आइल बा के उसादी पी के आवेला लागेला मुआदी। जब से ले आइल बा के उसादी पी के आवेला लागेला मुआदी। देहिया गहलता हमार सुना एकरे नुहू के अरे लाते जूते दियो फेसू के लागे लाऊ के अरे लाते जूते दियो फेसू के लागे लाऊ के अरे लाते जूते दियो फेसू के। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। रोज देले हमके गाड़िया के बहिन महातारी हमर 2 दिन से धइले बुखारे बा। रोज लेता बानी सुई सुघराई दाबी रुई तुझे टेंशन से बथत कपारे बा। तू तो खा के सूते हम सुता ताली भूखे यारे लाते जूते बुधे सुके लागे लाऊ के यारे लाते जूते बुधे सुके लागे लाऊ के यारे लाते जूते बुधे सुके। म्यूजिक बाय विकास रीगा सीतामढ़ी। बात मानो बुलेट राजा हमरा ससुरा में आ जाए अभी पिए गई गोपालगंज बाजारे बा। बाला देता रे कॉलेज हमके निरमल योगेश जाओ आखरी तोहारा इंतजारे बा। हमके ले चलो भागा के पता चले ना केहू के यारे लाते जूते बुधे सुके लागे लाऊ के यारे लाते जूते बुधे सुके लागे लाऊ के यारे लाते जूते बुधे सुके। जब से ले आइल बा के उसादी पी के आवेला लागेला मुआदी। देहिया गहलता हमार सुना एकरे नुहू के अरे लाते जूते दियो फेसू के लागे लाऊ के अरे लाते जूते दियो फेसू के लागे लाऊ के अरे लाते जूते दियो फेसू के। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।